है झाड़ सिंह है झेंद्र सिंह के आदमी गल बार से पैसा ले आवे साला अभी तक नहीं लसो। अगर साला लेट करता सो तो उन्हें गाड़ी में गोली मार के गुद्दा बाहर निकाल दे सरवन के। हमारी देखा नहीं कि साला कब आओ तो उसे लोलू जी मालिक। पैसा निकाल। पैसा हो साला सोहरा के दुआर पर कोई नहीं हो तो कहो तो भले हमार मार लो जा लेकिन पैसा ना दे। अरे साला तो नहीं तो कहना को बोला ले ले साला खूब चावला के मार ले थी। अरे साला ये बड़ा मऊ गाड़ी मालिक बड़ी तो तो ले ले कहने खोपचा में। ए मालिक तू मारना लाठी फाठा वाला को तो जितना मार लो लेकिन पैसा ना दे। साला खूब में डाल तो पैसा ना दे। चल साला कर गाड़ फाड़ चल जा। रुक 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 तन झगड़ियो को देख ले ओके ओकरो को तन देख ली। जी सरदार कि कबले आवता। ए मालिक घाट की। अरे साला का बोलत रे? ना मालिक झंडा सिंह। बोल मनोहरा पैसा का बिलो? ओ साला घरे गइनी हो साला भाग गइल। भाग गिरो? हां साले पैसा ले तला सो दे मुनी गाड़ फाड़ता। चलो सो दुआ तुम चलते चलो सो चलो सो। ए मोरू आजा गुरु की पहले बताओ सो कि सबसे पहले सोहरा क्यों चल जा कि मनोहरा क्यों चल जा? पहले तोहरा घरे चलल जा। साला तने हमरा के गाड़ चल बस साला हमरा के सुनाओ तो सो। ना मालिक गलती हो गेला पहले सोहरा घरे चले के। सोहरा के चल के चलो सो। इतना छाटी नाद में बाटे ई सरवा सूतल बाटे घास काटत का गेड़ फट जाता। बताओ खाइत ना ओ एगो हाउस सरवा बाटे रंगदार वोरी माथा फेल कर देले बा। सरवा पैसा ऐसा पैसा नहीं के देले आ दौड़ दौड़ भेज देता दुआरी पर। सरवा अकेले भेटा तनु तो ओकरा पकड़ के भिड़ा तनी आ परवा के भिड़ा तनी सारी पैसा के सर सधा देता थे। रे साला सोहरा निकल घर से बाहर आ। आज दिल में तोरा दुआरी पे पहरा। आई बा पहले बात आदमी भेजल रहो अब कि अकेले आइल बा का? अकेले आइल तो फर जाइए ले देख हम देखो कोई सरवा अकेले आइल बा सारे तीन गो आइल बा हम अकेले आइल तो सारे से फर जाइए ले। रे साला सोहरा ते आदमी भेने तो पैसा काहे दे रे? ए मालिक ए माई बाप गलती से निकल गया मुंह से कि ना देम पैसा अब से ना कहे मालिक कान पकड़ तनी। रे साला सोहरा पैसा ले बेरा ना गलती लिखत रहो अब पैसा देगा तो साला गलती लिखता। साला पैसा दे के जो आज तो जो। हाँ मालिक अनिए तो ई साला कहता कि भले मार लो जा लेकिन पैसा ना देम। हई हाँ हाँ मालिक हैं? ई सरवा से आज पैसा लेइए के चले लाई। हाँ। अनिए तो कहता भले मार लो जा लेकिन पैसा ना दे। ई हाँ सरवा साथ पैसा लेके चल जाई। हाँ मालिक 2-4 दिन के हमके टाइम दे दी जा ओकरा बाद हम पैसा रुगल उनके दे दे। रे लग जाता है ना का मालिक का को तनी? रे हमारा पैसा चला चाहिए औजार की पाठी बात दे हमरा के। ए मालिक वो हमरा ससुरारी के से मिलल बिया एके गो त बिया। हमार ला तो ना बुझाइलो आ ताहले तुमके बुझाता। ए मालिक वो एगो ससुरारी से धन मिलल बा रुआ मत ले जाई 2-4 महीने के टाइम दी हम रुआ के दे तनी पैसा। ना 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 ए मेमोरी झगड़ू लाख लाख खुशी होकर लो। अरे मत जा बाबू मालिक के हट रे चल पकड़। हाँ ले चल छोड़वा ना दी वो एगो ससुरारी के धन बिया। ना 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 इतना ढेर पैसा बा। ए मालिक राउर गो पकड़ तनी छोड़वा दे। आ चले लेके चल। ए मालिक अच्छा हट ए मालिक अच्छा सुन सरवा सही रंगदार के झाट बाटे ई। सरवा ऐसन बाटे 500 रुपया 10 दिन बर्दाश्त ना भइलो ससुरारी के मिलर रहले से बकरी वो सरवा खोल ले गइल। सरवा रंगदार बनता ई सारे गरीबे के मुड़ के खात लेके गइल खोसी। अब मेहरारू घरे चैन से ना रह दी कौन हाल हमार करी हम वही जाने। अरे लठिया खुली रे। ए मालिक गांव में चले तो लाठी फाठा लेके चल रही पिल्ले काट लिया। हाँ अच्छा तो चलो सो सैंपल में चलो सो। तोहरा के पैसा छट गई अब चल से मनोहरा की है। चले को ऊपर मोटरसाइकिल खींच के लाओ। चल चल आज मनोहरा के चलक बा
आज जौन चीज भेटा जो लगे मोटरसाइकिल साइकिल जौन चीज भी आई आज सब छीन के ले जाएगा साला ढेर दिन से दौड़ा होता हूँ चलो छोड़ द्वार पर ए मनोरा मनोरा रे मनोरा कहाँ छुप गए रे बाहर निकाल जाने भंगा ठीक कर दिया पहलवा साला पैसा ले लेता है भागल फिरे तक घर छोड़ ना निकालो आज निकलो घर से वो साला तोर कैसे हिम्मत मिले साला के द्वार पर अंधार के बुला ले साला तोर पैसा दे को नहीं करे ए मालिक साहब अरे हम पैसा लेके पहुंचते नहीं रहनी हो चलो रे आइए गई नहीं हो अरे दिया पहले तुझे बतिया पहले हम दे वाला बानी चला दे ए मोरू चल दू हाथ मार हमर सागे सिंह ले चल ई साला जब भी आएंगे तो कह लगी आज दे दे दिन दे दे हम दे वाला बानी रोज कहला दे वाला बानी कई यार के अरे अरे छोटी मोमबत्ती के दुकान में पैक रहले ऐसे लेट भइल बा ए उकुली ना अरे पैसा देना तो उतर हट ए भैया चल बेटा ले चल मालिक बैठ चल मालिक चल ले चलो सो आज मोटरसाइकिल बेच के ज्यादा पैसा कमा ली चलो सो भी में रे भैया रे लंधर वाले को रे रंगदार गाड़ी ले गइले दौड़ न रे सरवा भैया रे का हो रे हम लंधर गाड़ी ले गई रे साहब तो गाड़ी कहाँ ले गेले अपन रे उ सरवा कैसे हिम्मत भइले अपनी गाड़ी लेके जाए रे 50 रुपए ले गई तो ले गइले सारे का भइले पैसा का भइले 50 रे पेराई फैक्ट्री में ले लिया नहीं पलाई फैक्ट्री में पलाई फैक्ट्री में रे हां पलाई फैक्ट्री में ले लिया इस साल का लेके जाई ना उ जानते उ सरवर रंगदार उ दोगला रंगदार होवे उ हां आ तो पैसा ले ले उधार हां बुरी सफाई कर देने भैया रोज देवे के तो दे कर लो जो दे अब ले महीना में तुम्हारे ना पड़ तो के तरह दी हां तो 1 लाख ले गेल नु जो और स्कोर का करे के बा चल अब अगला बार देखल भेटाई तब न मांगलियो ओकरा से बहुत चल जा चल आओ ना एगो हाथ गोड़लो तो 30 साल ओकरा के दे देले बताओ अब के ना छूटी उ बताओ चल पलाई फैक्ट्री से पैसा मांग के ले आओ जा हां तो पलाई फैक्ट्री दे हां चल वही में से पैसा मांग के ले आओ जा आ सारे के देख के गाड़ी पर मार तो है जा चल आज सारे रंगदार बहुत हीरो बनता है चल लेकर बताओ तने